के रुंधना, चिकट माटी के छवना हो, पचहती धोती माड़ी के टेकना। एदे कोन छैला कुटे जूना धान गुई बर पली के मुसर बाजे बाना। त जम्मो संगवारी ला जय जोहार। आज हमन जावत हन हरेली के फोटोशूट म, तो उहाँ बहुत सारे छत्तीसगढ़ के कलाकार मन भी आवत हे, तो उनकर मन से भी बातचीत करबो। तो सीधा मिलथन वहीं। किराया वाला है, परेश वाला घर। माथा के रे। स्वागत है, जय जोहार, हरेली फोटोशूट के एक्सक्लूसिव लाइव मा। जय हो। दिखना चाहिए। फोटो खींचा। तो हमर साथ है जय जोहार संगी हो, मैं हूँ ओपी देवांगन। हमर ओपी भाई, मतलब गाना वाना, बांसुरी वांसुरी सुने हो जाके, तो कैसे लगत है आप मन ला यहाँ आके? बहुत ही बढ़िया माहौल है, संगी मन संग मिलना जुलना होइस हे बहुत दिन बाद, त बहुत सुघर लगत हे मोला। तो और मिलाथों मैं आप मन ला, हमर कार्तिक भाई भी है साथ में। तो ये देखो, एकर आवाज में जादू है, मतलब मन मुग्ध हो जाथे एकदम गाना सुन के। आप मन सुने भी हो। तो साथ में हरेली तिहार के शूट में कैसे लगत है? बहुत अच्छा लगत हे, अउ यही बहाना में आप मन से मुलाकात होइस हे, मोर बर सौभाग्य के बात है। अरे, हमर बर बहुत सौभाग्य के बात है कि सब कलाकार मन से हमन मिलत हन। हाँ। तो मिलथन। आई, फूफू घलो आगे का? त हमन हरेली तिहार के फोटोशूट में हन और हमर सन है सेलिब्रिटी होस्ट आरजे नमित। वाह, बाप रे, तो फूफू। फूफू नहीं आया भी, ओकर बेटा आए हमें। बेटा आए। और हमर भाई भी है, तो कैसे लगत है? कैसे बहुत बने लगत है आप मन से मिलके, लेकिन आप मन हा जो फूफू जे ड्रेस में रहथो ना, ओमे बहुत ज्यादा खूबसूरत दिखथो। फूफू के तबीयत खराब है थोड़ा से। फूफू तबीयत खराब है, नहीं, ओकर बेटा बाद में ही फोन कर रहे हैं हमें, देख लो फूफू, आबे जल्दी। हमर साथ है पुष्कर भाई, हमर जय जोहार पूरा भाई। वीडियो शूट करत है, कैसे लगत है? मजा आत है यार, लेकिन मैं कैसे दिखत हूँ? नहीं यार, तो फूफू में ही बढ़िया दिखते है। फूफू बढ़िया दिखते है। मोरो अभी थोड़ा गेटअप होही। अच्छा, हाँ, हाँ। तो भाई गेटअप वाले में सब कर के बाद मोरो गेटअप होही। तो ओकर वीडियो ला मैं बाद में डाल देहूँ, ठीक है? Love you. त हमर सन है हंस झन पगली के एक्टर और असिस्टेंट डायरेक्टर भाई अमित शर्मा जी। तो हरेली के शूट में कैसे लगत है? बहुत मजा आइस भाई, अउ फूफू के बेटा संग मिले हो तो अउ ज्यादा मजा आइस हे। फूफू के थोड़ा तबीयत खराब है, ओकरे कारण नहीं आ पाइस हो। अच्छा, अच्छा, हाँ। बाकी बहुत मजा आइस हे। आप सबला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा शुभकामनाएं, ढेर सारी शुभकामनाएं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ मिलथन। अंगना मा दाई के कोरा के निर्मल छैहा, कोरा के निर्मल छैहा। ददा के सिखाना चले बर पकड़ के बइहा, सुरता भुलाए नइ ओ दिन के। त हमन हरेली के फोटोशूट में हन और हमर सन है स्वर्णा दिवाकर और गरिमा दिवाकर जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त कैसे लगत हे? भारी बढ़िया लागत हे, अच्छा लागत हे, बहुत मस्ती करे हन हमन। अभी हमर मन के खाना छुट्टी हो हे, हाँ। त सब अभी खात पियत रहे। फूफू बड़ याद करत हे आप मन ला। अरे फूफू ल हमू मन सुरता करत हन, फेर अभी बतात रहिस हे भाई ह कि फूफू के तबीयत खराब हे, तब देखे जाबो हमन ह गाँव में ओला। हमर सियान हे, ओला देखे जाए लगही भैया। तो जल्दी मिलथन फूफू के गोठ बात मा, दोनों बहिनी सन। जय जोहार। जोहार। तो आज हमन हरेली के फोटोशूट में आहन और मोर बर ये बहुत बड़े सौभाग्य के बात है कि मोला भी यहाँ आए के मौका मिलिस और एकर पूरा श्रेय हमर जाथे वर्ल्ड फेमस रंगोली आर्टिस्ट, मतलब रंगोली के जादूगर कहो या का कहो। तो बहुत बहुत धन्यवाद मोला नेवता दे बर कि ये फोटोशूट में मैं शामिल हो सकेंव। तो दर्शक मन ला कुछ संदेश। कहूँ कि जतका झन हो छत्तीसगढ़िया मन ह कि आप मन अपन गाँव में, अपन घर में ट्रेडिशनल ड्रेस में रहो और हरेली ला एंजॉय करो। फोटोशूट घलो कर सकते हो, अपलोड करो। और बात ये है कि श्रेय के, तो मैं बहुत बड़े जो टीम है हमर, जेमा गरिमा है, नमित है, नवनीत है, है ना, सिद्धार्थ भाई है, अनिल भाई है, जतका झन संग रहे हन, ये सबके श्रेय मतलब यही मन ला जावत है, पूरा टीम के जावत है। तो ये बहुत बड़े सौभाग्य की बात है कि जम्मो जो छत्तीसगढ़ के कलाकार है, एक साथ हमन मिल के पूरा फोटोशूट करा हन। तो ये बहुत गर्व की बात है हमर बर कि आप मन के जरिए हमन सब साझा होके एक फोटोशूट करा हन। तो बहुत बहुत धन्यवाद और आप जम्मो झन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई एवं बहुत बहुत शुभकामनाएं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हरेली तिहार के आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई। हैप्पी हरेली। तो बहुत बहुत धन्यवाद वीडियो ला देखे बर। वीडियो थोड़ा लेट हो गए, काबर कि हरेली रहिस 20 तारीख के और हमन फोटोशूट में भी थोड़ा पहले ही गे रहेन ओकर, लेकिन कुछ कुछ कारणवश वीडियो लेट हो गए। तो वीडियो ला अपन मया दू, दुलार दू, लाइक, कमेंट, शेयर सब कर दू। मिलथन और भी नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार।